जय जोहार संगवारी हो, आप सबो मन ला मजदूर दिवस के गाड़ा गाड़ा बधाई। आज मजदूर दिवस के खास अवसर म हमर प्रदेश के मुख्यमंत्री माननीय श्री भूपेश बघेल जी द्वारा सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला आज बोरे बासी खाए के अपील करे गए हे। काबर कि एमा बहुत सारा पोषक तत्व मिले होथे अउ गर्मी के दिन म एहर हमर शरीर म पानी के कमी नइ होए दय अउ हमर शरीर ला एकदम स्वस्थ रखथे। अउ ओकरे बर हमर सबो छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन बूता जाए के पहली बोरे बासी खा के निकलथे। त ये रेसिपी के माध्यम से मोर यही प्रयास हे संगवारी हो कि मैं हर अपन छत्तीसगढ़ के पारंपरिक व्यंजन बोरे बासी ला दुनिया के कोना कोना म पहुंचावंव। त आवव, आज के मजेदार रेसिपी बोरे बासी ला बनाना शुरू करथन। त बोरे बासी बर मैं हर इहाँ ये रात के बचे हुए चावल ले हंव। अब हमन एला माटी के हांडी म डाल देबो। माटी के बर्तन म बासी खाए के मजा ही कुछ अउ होथे संगवारी हो। त ये हमन सब चावल ला बर्तन म डाल ले हन। अब हमन एमा 3 से 4 गिलास पानी भर के एला रात भर इसने डुबा के रख देबो संगवारी हो। हमर छत्तीसगढ़ म पारंपरिक तौर से एला रात के समय म ही बोर के रखे जाथे अउ सुबह के समय किसान अउ मजदूर भाई बहिनी मन बासी खा के सीधा काम बूता म जाथे। त जब आप मन एला रात भर डुबा के रखहू ना, त चावल ह बढ़िया से पानी म फूले रही अउ एला खाए म भी मजा आही। वैसे अगर आप मन एला तुरंत खाना चाहत हो, त तुरंत भी खा सकत हो संगवारी हो। त अगर आप मन एला तुरंत खाना चाहत हो संगवारी हो, त चावल ला बना के एमा बढ़िया घड़ा के ठंडा ठंडा पानी डाल के खाहू ना, त एला खाए म अउ भी मजा आही। त अब हमन एला ढक के रात भर बर छोड़ देबो। त सुबह होए के बाद मैं हर आप मन ला बासी ला दिखात हंव। त ये देखो संगवारी हो, आप मन बासी के रिजल्ट देख सकत हव कि चावल हर पानी म कतका बढ़िया से फूले हे। त बोरे बासी तो बन के तैयार हे। अब हमन चलथन एकर बर पताल के चटनी पीसे बर, ओ भी एकदम छत्तीसगढ़िया तरीका ले। त इहाँ मैं हर ये दू ठी टमाटर ला बढ़िया से भूंज ले हंव। साथ म ये दू लाल मिर्च, एह घर के फरे वाला मिर्ची हे संगवारी हो, अउ एहर बहुत ज्यादा तीखा हे, त मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम ज्यादा कर सकत हव। ये तीन से चार लहसुन के कली, अउ ये थोड़े से हरा धनिया, साथ म ये स्वाद अनुसार नमक। चटनी बर हमन ला बस अतके ही चीज चाहिए। त अब हमन चलथन एला पीसे बर। त चटनी ला पीसे के पहली हमन ला सील ला बढ़िया से पानी ले धो लेना हे संगवारी हो, ताकि एमा जो भी धूल वगैरह होही, ओहर बढ़िया से साफ हो जाही। त जे संगवारी मन ला सील म चटनी पीसे नइ आए, ओमन ये वीडियो ला देख के सीख सकत हो संगवारी हो। त ये हमन सील ला बढ़िया से साफ कर ले हन। अब हमन सबले पहली सील म रख देबो लहसुन, मिर्ची, धनिया ला। अउ अब इही म नमक ला भी डाल देबो। जब भी आप मन चटनी ला पीसहू ना संगवारी हो, त कोशिश करहू नमक ला साथे म डाले के, एकर ले चटनी ह बढ़िया से फाइन पीस के तैयार होथे। त अब हमन लोढ़ा ला इसे धर के एला बढ़िया से पीस लेबो। त जे संगवारी मन पहली बार सील म चटनी पीसत हो, ओमन ला थोड़े से मेहनत तो जरूर करे बर लगही, काबर कि मेहनत से बने कोई भी चीज हर बहुत ज्यादा स्वादिष्ट भी लगथे संगवारी हो। जब आप मन सील म पीसे चटनी के स्वाद ला चख लेहू ना संगवारी हो, त मिक्सी म पीसे चटनी ला तो खाना भूल ही जाहू। एहर इतने ज्यादा स्वादिष्ट लगथे, त आप मन एक बार एला जरूर से ट्राई करके देखहू संगवारी हो। त ये हमर मिर्ची, लहसुन, धनिया ह बढ़िया से पिसा चुके हे। अब हमन टमाटर ला भी इही म एक एक करके पीस लेबो। मैं हर एला डायरेक्ट ही पीसत हव संगवारी हो, एकर ले चटनी के स्वाद हर अउ भी ज्यादा बढ़ जाथे। वैसे आप मन चाहो त एकर छिलका ला निकाल के भी पीस सकत हव। त ये हमर चटनी ह बढ़िया से पिसा चुके हे। अब हमन प्लेट म एला निकाल लेबो। चटनी ला निकाले के भी बहुत बढ़िया ट्रिक हे संगवारी हो। ऐसे हाथ ला करके सट सट चटनी ला प्लेट म करत जाबो। त फाइनली हमर सील म पीसे पताल के चटनी बन के तैयार हे। त अब हमन एला बासी के साथ परोसबो। त सबले पहली बासी म डाल देबो ये स्वाद अनुसार नमक, साथ म ये चार से पांच प्याज के टुकड़ा, एला गोंदली भी बोले जाथे। ये दू हरी मिर्च, प्याज अउ हरी मिर्च के बिना बासी हर अधूरा हे संगवारी हो, त आप मन एला जरूर डालहू। साथ म रख देबो ये थोड़े से आमा के अथान, मतलब अचार, एला हमर छत्तीसगढ़ी बोले म अथान बोले जाथे। अउ ये सील म पिसाए टमाटर के चटनी। त ये लो संगवारी हो, हमर ठंडा ठंडा बोरे बासी हो गे हे तैयार। त कोन कोन ला ये भयंकर गर्मी म बोरे बासी खाना हे, जल्दी से आ जाओ संगवारी हो। अउ आज मजदूर दिवस के खास अवसर म आप मन ला बोरे बासी दिवस भी बनाना हे। त बोरे बासी खाओ अउ मजदूर दिवस बनाओ। आशा करथौं आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलहू। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।